जय जोहार संगवारी हो, मैं हूँ संतोषी अउ आप मन के हमर परिवार चैनल में बहुत बहुत स्वागत करत हूँ। अगर आज के मोर ये वीडियो पसंद आही तो लाइक करह, शेयर करह, सब्सक्राइब करह, कमेंट करके जरूर बताओ कि आप मन ला आज के वीडियो कैसे लगे। आज है 3 तारीख, अउ 3 तारीख का स्पेशल, आज है लॉकडाउन के आखिरी डेट। अब देखत हन आखिरी होही के अउ आगे बढ़ही। तो अभी बजे सुबह के, एक मिनट, मैं देख के बतात हूँ। सुबह के बजे हे 7, सुबह के बजे हे 7, अउ मोला बनाना है नाश्ता। नाश्ता में का बनही? इडली। त मैं बनाहूँ आज नाश्ता में इडली। त तैयारी कर लेथन। त सबले पहले मैं ह सांभर बनाए के तैयारी करहूँ। ओकर बर मैं लेहूँ टमाटर, अच्छा खासा टमाटर ले लूँ, छाँट के, खराब मत हो टमाटर। त सांभर बनाए बर लिए हूँ मैं ह टमाटर, धनिया अउ प्याज भाजी। कच्चा मिर्ची अभी मोर पास नहीं है, त एला मैं अच्छा से धो के ले आत हूँ। सांभर के तैयारी कर लेत हूँ, एला मैं काट के मिक्सी में पीस के तैयार कर लेत हूँ। अब हम टमाटर ला काट लिए हन, ओला मिक्सी में डाल लेबो अउ डाल के पीस लेबो। पीसे के बाद ओला दूसरा बर्तन म रिता लेबो। रिताए के बाद करहइया चढ़ा के करहइया म तेल डाल देबो। फोरन बर हमन लिए हन मीठा नीम अउ सरसों। गैस चालू कर लिएन, करहइया चढ़ा देन। अब लहसुन डाले ल भुला गे रहेन, त अलग से पीस के ओमा डाल देबो। का करबे संगवारी हो, सुरता ह भुला जथे। तब मैं डाल लिए हंव तेल, तेल हो गे गरम, त ओमा डाले हन फोरन। अब फोरन ला डाले के बाद सब टमाटर ला डाल देबो। अउ थारी ला थोड़ा खलहार के फेर डाल देबो पानी ओमा। अब ओला अच्छा से भूंजबो। अउ दूसरा साइड नानू ह चढ़ा हे चाय। त सुबह सुबह चाय पीबे त दिन अच्छा लगथे। काखर काखर दिन अधूरा रहिथे चाय बिना, मोला बताहा जरूर। अब मैं ह सांभर म डाले हंव नमक। अब डालहूँ धनिया पाउडर, हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर। अब सब ला मिला लूहूँ अउ ढक दूहूँ। ए दे मोर अम्मा ह छीलत हे आमा अउ चाय पिए ल बइठे हे। दूनों बूता एक संग करही। अउ मैं फेर सांभर चेक करत हंव, खोवत रहिबो, नहीं तो जर जही। त काला काला पसंद हे इडली सांभर, बताहा। ए ददर तेल। अइसने सोचत हो ना आप मन, लेकिन ज़्यादा तेल नहीं डाले हे एमा। लाइट के वजह से कैमरा में ओइसने दिखत हे, ज़्यादा तेल हे तइसे। अब एला मैं पतला करे बर एमा डालहूँ पानी। देखत हा कतका चमकत हे ना, बहुत सारा तेल डला हे तइसे, लेकिन ज़्यादा तेल नहीं डला हे संगवारी हो। सांभर ला थोड़ा से पतला रखबो हमन। एम पानी डाल के एला मिला लेथन। अउ मिला के ढक देबो। उबाल आथे अच्छा से, उबाल आही, ओकर बाद पका लेबो। देखो कैसे बंद कर देबो, हमर सांभर हो गे हे तेल भी नहीं दिखत हे। तैयार। तो हो गे हमर सांभर तैयार। अब मैं पी लेहूँ पानी, गरम पानी। का करबे, 8 महीना हो गए गरम पानी पियत। मोर बेटा अभी छोटे हे, त अभी मोला गरम पानी पिए ल पड़ही। ए दे मोर बेटा ह नाश्ता करत हे टमाटर के, अउ साथ ही साथ मोबाइल म कार्टून देखत हे। गुड मॉर्निंग बोल दो बेटा। मैं टमाटर खा रहा हूँ, टमाटर। आप लोग भी खा लो। आप मन भी टमाटर खा लो। अब मैं उतार दियों सांभर ला। अब इडली स्टैंड ला चढ़ा दूहूँ इडली बनाए बर। त दार अउ चाउर के पेस्ट ला हमन अच्छा से मिला लेबो। अउ मिलाए के बाद इडली के सांचा म हम लगा लेबो तेल, ताकि चिपके मत नीचे म। अउ ओमा एक-एक चम्मच घोल ला डालबो। इनो मिलाबो अभी। एक पैकेट इनो ला ओतका म मिलाबो, ताकि इडली हमर फूल सके। एकर घोल बनाए बर एक दिन पहिली तैयारी करे ल परथे संगवारी हो, दिन भर लग जथे। दाल चावल ला धो के भिगाए ल पड़थे, अउ ओकर बाद पीस के रखे ल पड़थे, तब जाके इडली बनथे। त हमन सब सांचा म इडली भर के रख लिए हन, इडली के घोल भर के रख लिए हन। अब पानी एती गरम हो गे हे, त एला ओही म डाल देथन। अपन भाप म एहा उसना के पकही। अब ढक्कन लगा देथन। अब ए अपन भाप म पकत रही। एला बीच-बीच म हमन चाकू म चेक कर लेबो। अगर इडली पक जही त हमर चाकू साफ आही। अब हमर इडली बन के होगे तैयार। त इस तरीका से रखना है हमला, ताकि भाप म सब डहन इडली अच्छा से पक सके। ऐसे रखना है। अब सब इडली ला एक ठो बर्तन म निकाल के रख लेथन। अब प्लेट सजा लेबो। ए रहिस आप मन के नाश्ता के प्लेट। आप मन भी नाश्ता कर लव, इडली खा लव। हमन बनाए हन, देखो, मुरकू चाउर के, अउ ये हरे अमचूर, आमा खोइला, अउ ये हरे सुकसा भाजी। हमर इहाँ बनही खेड़हा के सब्जी, त खेड़हा लाए बर जाथन हमन बारी म। त चलो। त हम आगे हन बारी म। ये सब खेड़हा ए, खेड़हा बस ए बारी म, अभी कुछु नहीं है। गर्मी म सब्जी लगाना बहुत मुश्किल हो जाथे संगवारी हो। मैं ह उखाड़हूँ खेड़हा ला। अभी थोड़ा सा उखाड़ना मुश्किल होथे, थोड़ा ताकत लगाए ल पड़ही। सुक्खा है ना अभी बारी ह। ए देखा करेला, आप मन ला ना करेला देखे ल बहुत मिलही, ऐसे मत सोचव कि रोज रोज करेला खवाथे देखाथे कहिके। करेला सेहत बर अच्छा होथे। त हम आगे हन घर, अउ अम्मा ह खेड़हा ला छील के काट लिही। नानू चढ़ा रिहिस हे सब्जी, अउ फोरन म का का डाले हे देख लेथंव। अउ रामायण देखे ल चल दिस, तब मैं सब्जी बना देथंव। मेथी डाले हे अउ प्याज डाले हे, तब मैं डाल देथंव एमा खेड़हा ला। रामायण देखत हे नानू ह, कोन कोन रामायण देखथा बताहा मोला। सब जुर मिल के करबे त होथे संगवारी हो। ये देखो रामायण। भगवान तुम लोगों को सर्वदा सुखी रखे। एती ल देख के मोला तो भारी रोवासी लगत रहिस हे। त अब मैं आगे फेर किचन म, अउ खेड़हा के संग म मैं डालहूँ मसूर, अउ सब्जी भुंजा गे हे, त मैं डाल दियों टमाटर, धनिया, लहसुन पीस के रखे रहे हों तेल ला। अब ओला खो दूहूँ। अउ मसूर ला भी डाल देबो हमन उही म। खेड़हा मसूर के साग अमटहा म। अब मैं डाल दूहूँ ओमा नमक, हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर, त कोन कोन ला पसंद हे खट्टा सब्जी? महू ल पसंद हे, लेकिन का करबे, नइ खावं अभी मैं खट्टा, अपन बर देखहूँ कुछु सब्जी। त एक साइड चढ़ाए हंव मैं अपन बेटा बर पानी, ओला अच्छा से उबाल लूहूँ अउ सब्जी म थोड़ा थोड़ा पानी डाल के खोलहूँ ताकि चिपकय मत। जेतके भुंजबे साग ला ओतके मिठाथे हन संगवारी हो। अब मैं ओमा डाल दूहूँ पानी सब्जी के पके बर। दूसरा साइड मोर पानी गरम होथे अउ सब्जी ओह बनत हे। अब ओला ढक दूहूँ सब्जी ला, अउ सब्जी होगे तैयार, त ओमा मैं डाल दूहूँ मही। मही डाले के बाद ओला ढक के रख दिए हंव। दूसरा साइड फेर चढ़ा दे हंव मैं ह पानी दूसरा बर्तन म। मोर बेटा ह नहाही ओ पानी म। अउ एदे देखव, खेड़हा होगे हे तैयार। त आवा खा लव। आप मन से फिर मुलाकात होही मोर दूसरा वीडियो म। तब तक के लिए मया दया राखे रहिहा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।